सबसे पहला गजानन जी महाराज रे चरणों में दंडवत प्रणाम करूं और सुर की देवी माता सरस्वती रे चरणों में दंडवत प्रणाम करूं और म्हारा माता पिता गुरुदेव के चरणों में दंडवत प्रणाम करूं। और सभी संत महात्माओं रे चरणों में और श्री मनसुख नाथ जी महाराज रे चरणों में दंडवत प्रणाम करूं। स्टेज पर विराजमान महाराज जी, रावताराम जी और जो भी कलाकार, जो ज्ञानी पुरुष और राम सभा में जो बूढ़ा बडेरा लोग, जो माता बहना भाई लोग सब पधारिया है, सबरे चरणा में प्रणाम करूं। और ठाकुर जी री असीम कृपा सूं आपां सब लोगां ने आज जो सत्संग रो मौको मिलियो है, इनमें बड़ी कृपा हुई संत महात्माओं री, गुरुदेव जी री, जो मने भी दो भजन सुणावे रो मौको मिलियो है। तो गुरु जी री बड़ी प्यारी वंदना है सभी भक्त प्रेम भाव से इसमें। सिमरत राम जी महाराज री बाणी है। सिमरत राम जी महाराज आपरे गुरुदेव जी ने करुणा कर रिया है, विनती कर रिया है और कह रिया है, हो थे तो भली करी गुरु दाता, राम राम। हो थे तो भली करी गुरु दाता, जीव राख्यो 84 में जाता। और शिवराम जी महाराज केवे, हो मोह माया री नदी है भारी, जिणमें बह बह कई कई बारी। मोह माया री नदी है भारी, जिणमें बह बह कई कई बारी। मोह माया री नदी है भारी, जिणमें बह बह कई कई बारी। बोलिए सतगुरु भगवान की जय हो। बोलिए श्री मनसुखनाथ जी महाराज।